नामंजूर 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 नामंजूर। उडेरोलाल रिपोर्ट मुमताज अली वरिया मूजिब उडेरोलाल विलेज के तहलके पनान खिलाफ उडेरोलाल स्टेशन के सियासी समाजी और शहरी नजाकत साहवाल जुनेद राजपूत सरदार राहो एजाज खुश्क पांदीदा सोठो साहवाल आजाद अता छुटो मीर साहवाल कादिर बख्श खासकली समेत वडे तइदाद में शहरीन रेलवे चौक वट एहतजाजी मुजाहरो करे छिती नारेबाजी कई। उन मौके ते अगवान चयो त रेवेन्यू वाले सूबाई वजीर की ख्वाहिश ते उडेरोलाल विलेज के तहलको बनाने जो सरगर्मियों जारी सारी आहिनि। हिन चयो आहे त उडेरोलाल स्टेशन से माटेली मावर सलूक कयो पियो वञे जैके असां कंहिं भी सूरत में तस्लीम न कंदासीं। हिन चयो त हिकु मखसूस शख्स के खुश करण लाइ हिकु ॻोठ के तहलके जो दर्जो ॾियारण जो भरपूर कोशिशूं कयूं पियूं वञनि। हिननि चयो त कंहिं भी सूरत में हिकु ॻोठ के तहलको हरगिज़ तस्लीम न कंदासीं। हिननि चयो त जेकॾहिं उडेरोलाल स्टेशन सां नाइंसाफ़ी थी त नेशनल हाईवे ते धरनो हणंदासीं, कोर्ट जो दरवाज़ो खुड़काईंदासीं ऐं एहतजाज के वसी कयो वेंदो। हुन वधीक चयो त हाल जे मखतूबनि के फैसले ते नज़रसानी करणी पवंदी। ॿी सूरत में असां कंहिं भी सूरत में पीपी के वोट न कंदासीं। हिननि चयो त उडेरोलाल स्टेशन कारोबारी हब आहे। डिग्री कॉलेज, रेलवे स्टेशन, कारखाना, मेन शाही बाज़ार, फ्लोर मिलन समेत समूरियूं सरकारी तोड़े गैर सरकारी ऑफिसुनि पुन मौजूद आहिनि।